पूरो खानदान खत्म न कयो तो मुझो नालो भी जापास नहीं। अनंत जिस्म ते खलास कई हर तो पाण दान करो ये खबर पैसी भी वही चाहिए ना मैं हिते आयो भी आई ना पैसा जाए तो जो लाज भी तो लाज इन्हीं जे करे तो चंदू आया कहीं तो सच्चा वाला छो मान के मच्चू लबदुआ मच्चू तू आई तुझा भाई आज बच्ची बन सकना अज मां पंहिंजे भाउ जे कातिल खे घर में घिड़ी मारींदुसि अकुल खां कम वठ माण्हू भेड़ाइण जी कोशिशि था करनि जवाब इतना ही पी रहो अॻिते विख बि वधाई अथई न तो गोलनि सां सीनो परूण करे छॾींदोसांइ जे खाइण पीअण न आयो ई पंहिंजे अचण जो मक़सदु ॿुधाए मूंखे गोली हलाइण ते मजबूर न करे तूं हिकु कदम खणी वॾो नाहक कयो आहे। मुझे नालो अथई टाइगर माने शेर मां चाहियां त तुंहिंजी नौकरी बिल्कुल करा सघां थो इंतज़ार बुज़दिल कायल कंदा आहिनि ॻाल्हि यकीन अण यकीन न आहे वधीक सफ़ाई ॾियण जी का बि ज़रूरत न आहे मां चवां थो असांजे यकीन जा हटी पवंदी असां पई एक कोन पुॼंदो पुॼंदो पर ॾेई वठंदासीं जो मुतबर असांखे सॾ ते बि न ईंदा वाइदो कर ही भाकुर उमिरि भर जे लाइ न कढंदे भला कहिड़ो बदनसीब हूंदो जो अहिड़ो प्यार जो मज़ो विञाईंदो। अच्छा त मुंहिंजो जानी शाइरी बि करे थो ऐं मूंखे यादि बि करे थो माशाअल्लाह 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 वे फड़ मेरी बांह लिखी गई आज तेरे नाम दे दे मैनू कदम च थो वे फड़ मेरी अथई प्यार तो मूंखे मारे छॾियो आहे सुणी मूंखे मारे छॾियो आहे सुणी मूंखे एॾो मिठा तूं मरी थो ऐं मूंखे घुरी थो तो ॾिठो मूं में छा आहे सुहिणा तोखे ठाहियो मौला रुगो प्यारी मुंहिंजे लाइ हिन दुनिया में रुगो जीअं पियो तुंहिंजे लाइ छो प्यार न कयां पाई ॾियण जी का बि ज़रूरत न आहे संभाल पंहिंजा पैर